जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राजमनी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आप मन कैसे ह, बताहा जरूर। हमन स्वस्थ मस्त हन संगवारी हो, बढ़िया हमन। अउ अभी मैं ह सुबेरे के टाइम ब्लॉगिंग के स्टार्ट करत हूँ संगवारी। सुबह से काम करत रहें, काबर के आप मन ला तो पता है, हर घर में अभी काम बुता ज़्यादा बढ़े हवय दिवाली के चलते, है ना। त वही काम म महूँ ह व्यस्त हूँ संगवारी हो। तो चला मैं आप मन ला लेके दिखात हूँ। सुबेरे तो वीडियो नहीं बनाए हवं, काबर कि चार्जिंग नहीं रहिस मोर मोबाइल म। त अभी मैं ह नहाए हूँ, इसने नहाए हूँ, सुबह से खाए नहीं हूँ संगवारी हो। दाल बस बनाए हूँ, दाल भात रोटी बनाए रहें। लइका मन गिन हवय एक से, त सब कोई नाश्ता कर डले हवय। अउ एमे मैं ह एदे आमा खाई बर सुखोए हूँ अमचूर, अउ ये हरे मसरी। तो संगवारी हो, मैं किचन में आ गए हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ, ठीक है, बैक कैमरा से दिखाहूँ संगवारी हो किचन के हालत ला। देखो संगवारी हो, ये दे सब सामान मन ला ये जगह रखे हमें चटाई के ऊपर में, सबला धो मांज के, एक एक ठो धो मांज के रखे हमें संगवारी हो। काबर के ला चूना में करना है पोताई, ये दे। अउ कब के मंगात हूँ, 2-3 दिन हो गए संगवारी हो मंगात चूना, त लात नहीं हवय, समय नहीं है कहिके। अउ स्कूटी ला लेके चल देथे, नहीं तो मही ह ले आते हूँ नहीं चूना ला, तो ओहू ला नहीं छोड़ के जावे संगवारी हो। तो देखो पूरा मोर किचन के हालत कुछ ऐसे हो गए हवय। ये दे पूरा सामान मन ला निकाले हवं। जब चूना लाहय त एहू मन ला बाहर निकालहूँ संगवारी हो, नहीं तो कति बर रखहूँ करके। त देखत हूँ शाम तक लाहूँ चूना ला, लइका मन ला स्कूल लाल जाहूँ त। त एमन ला झार बटोर डरे हूँ संगवारी हो, ज़्यादा झाड़ू हूँ। तो ओतका का सामान ह पूरा रहिथे एती बर। त आप मन ला मैं बाद में दिखाहूँ, ठीक है संगवारी हो। अगर लाही चूना तबो, नहीं लाही तबो। तो कैसे दिखत हे? बहुत ज़्यादा अभी काम बुता ह व्यस्त म हवं, अभी काम बुता बढ़े हे। त अम्मा मन तो गए हैं घूमे बर जम्मू कश्मीर, है ना। तो सब काम लइका उका ल देखना, लाना ले जाना स्कूल से, सब काम म व्यस्त हूँ अभी संगवारी हो। तो ये देखो छोटे छोटे ब्लॉग वीडियो बनाहूँ आप मन बर। अउ नानी ओदे अभी नहा के आइस हवय, कपड़ा सुखोथे ओदे। अउ ये हरे ओदे बर्तन रखे के बर्तन स्टैंड। तो चला संगवारी हो, आप मन से मैं बाद में मिलहूँ, ठीक है। बने रहा मोर ब्लॉग वीडियो में। न्यू आहा तेन मन प्लीज मोर चैनल ला सपोर्ट कर ले, सब्सक्राइब कर ले संगवारी हो, अउ एक लाइक कर दे वीडियो ला, अउ बने रही हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू। तो संगवारी हो, मैं हे ते तेल में थोड़ा से मिर्ची ला भूंजहूँ संगवारी हो, लहसुन मिर्चा के चटनी कूटहूँ, पीसा तो नहीं। अरे दाल बस बनाए हूँ संगवारी हो, दाल अउ भात अउ नारियल ह पहिली के रखाए हे, सब गे हे एहू ह। ये दे पूरा भाजी म करके करहूँ कहत रहे संगवारी हो, बनाहूँ करके, त भाजी ल मैं फेंक दिए हूँ, 2-3 दिन हो गए करके। ते गरम हो जाथे भाई, मैं चम्मच ला के करत। तो यह लगभग हो जाथे संगवारी हो, यह मोर बघारे वाले जात हरे संगवारी हो कटोरी। बंद कर देथंव मैं ह, नहीं तो जल जाही ज़्यादा में, एदे फूटत हवय। कामा डालों, कामा डालों हो गे हे। तो एला भी बहुत ज़्यादा गरम हे। ये देखो, जले कस हे, थोड़ा सी मिर्ची हे, झार नहीं हे, मॉल के मिर्ची हे संगवारी हो। अब ये देखो, दाल ला मैं दिखात हूँ आप मन ला। एहू ला थोड़ा से बघारहूँ संगवारी हो, है ना। सब्जी नहीं बनाए हवं त भूख लगत हेवय, यही में खाबो। एला कुटहूँ, अउ हरे दे लहसुन छिलाए रखाए संगवारी हो। त संगवारी हो, मैं फिर से एला चढ़ा लिए हवं, काबर के लहसुन अउ जीरा में अउ प्याज में मैं दाल ला तड़का लगाहूँ। ये हरे जीरा, अउ ये हरे प्याज, मिर्ची, प्याज अउ मिर्ची ला, मिर्ची बस डाल डरे हंव संगवारी हो ज़्यादा ओमा, तो एमा प्याज अउ मिर्ची अउ कटा हे। तो लाल मिर्च भी मैं तड़का देथे, मस्त लगथे अउ सबसे ज़्यादा स्वादिष्ट वो का बोलथे संगवारी हो, मीठा पत्ती म। मीठा पत्ती में ज़्यादा स्वाद देथे संगवारी हो। दाल ह बहुत ही ज़्यादा एकदम लजीज लगथे, बहुत ही अच्छा लगथे। दाल बस म तैं खाना खा ले, ऐसे लगथे दाल भात। तो संगवारी हो, मोर फोरन ह जले कस हो जावत हे संगवारी हो, तो मैं एला बंद कर देत हूँ। और वैसे तो दाल ल बघारे के टाइम तोपे जाथे, लेकिन एक हाथ में मोबाइल पकड़े हूँ तो नहीं बने संगवारी हो। ये देखो, ठंडा कस हो गए हेवय, तो नहीं छन के करिस हेवय। अगर एला एमा डुबोए रहितेंव तो एकदम छन के करे रहितिस। तो देखो, कितना सुंदर दाल बन के हो गई तैयार। अब खाबो हमन खाना। एला पहले लहसुन मिर्चा ला कूट लेथंव। संगवारी हो, एदे गली म रहिस हे ऑटो म सीमेंट। मम्मी, मैं ले आया वाटर। एमे ला खंड रहे दे में ले दे देवू, ओने पूरा बहुत ज्यादा गड्ढा हे। मम्मी। खराब दिखत हे, एला रोज पाटथंव। एम पानी करके करहूँ संगवारी हो, बैक कैमरा से दिखात हूँ, ठीक है। ये देखो, जमही तो जम जही, ठीक है, लाए हम। हाथ में मत छूबे। वो उसको दो तो, लकड़ी को। जल्दी देना। देना, मैं देखो, एक ठोका दो ना। ये लो। आ चूना मंगाहा कहिके दे पैसा, वो दे। देखो दे, गाड़ी चालू हो गई ना, चल दी। अभी नहीं निकाल पाते। बहुत ज्यादा गड्ढा रहिस हे। रोज एला, का बोलथे, झाड़ू करथंव, झाड़ू करथंव त रेती मन ल इही मन ला के डालथंव। चूना मंगात हे कर पापा, में लात नहीं, बस ना बेटा। हाँ, उतना हो जाएगा। अउ घर ला अभी लिपाए नहीं हवय, किचन ह चूना म। सब बर्तन मन ला धोए हंव संगवारी हो, है ना, दिखाए तो हंव आप मन ला। मत ना बेटा। ओ, मैं जात हंव चूना लाए बर, एमन तो कोनो नहीं ले चूना। किचन ला पोताई करे बर संगवारी हो, लेट हो गए हेवय, 2-3 दिन बचे हे तिहार ह, दिवाली तिहार ह। अउ कब के कहत हंव चूना ला दे, ला दे कहिके नहीं लावत हे, त मैं जात हंव। कलर बेटा, दादी उस दिन करी थी ना किचन को, हाँ, व्हाइट कलर वाला, हाँ, तो वही ला लाए जात हंव, है ना। अक्षत ला मैं दे दिए हंव, ये मेरे दे खाना। जात हंव, स्कूटी में चार्जिंग चढ़ा के बाइक में गिस हे, त स्कूटी में जात हंव मैं, हाँ। ऐसे तो नहीं जाते हैं। आप बाद में थोड़ा सा जाते हैं। काहे? शाम को डालेंगे ना। शाम होवत हे बेटा, 2 बज गए हेवय, त ठीक हे संगवारी हो। चूना लेके आ गए हे दे संगवारी हो, दे मा मटमैलहा कलर ला पा गए हंव, कहे हंव तबो लिपबे त आ जही कहिके, नानी ल जगा के गए हंव, इही मेर गए रहे पास म। त तब्बे 3 किलो हे, ते डुबो ना सब ला, पथरा कस तो हे। हाँ, डुबा दो। हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो ये डब्बा म करत हंव। चूना ला डाल दे, एहा डबकही, ये दे, थोड़ा सा देख, डबके वो हो गए हे। मत रे बहू, मत रे, डबकत हे अपने अपन। तोप दे तो। ए, खाए से नहीं है, अच्छा था। त्यात कुछ ढक्कन लावे देबू। ढक्कन ले आना। ओ, उसको कचरा ढकने के लेके आ। ला दे, कचरा वाले ला, उसको दे, कुछ ऊपर, कुछ गरू कर दे। हाँ। पूरा होही हो। नहीं, ढक्कन पूरा। घोड़े के दुम में तुम्हारा दौड़ा, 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 दुम, ठाक। घोड़ा अपना भी है, देखो कितनी चर्बी है। चलता है तो क्या होता है, चलता है तो? दौड़ता है। बर्फ लग गई ठंडी। और नानी कहाँ है? उस पार है, उस पार। का करत हे? टीवी देख रही है। आज टीवी देखत हे, दिन भर नहीं तो सोथे रोज डेली। मम्मी तो आज पेंट करेगी। पापा चल दिस का? हाँ, वो तो गाड़ी लेकर आपका फिर चार्जिंग में दे चढ़ा दिस। ये कौन है? ये कौन है? हैं? मैं तो हूँ। संगवारी हो, अभी रात के मोर पतिदेव हर लिपे बर भिड़त हे संगवारी हो। आप मन ला बैक कैमरा से थोड़ा से दिखाहूँ, काबर के बहुत ज्यादा व्यस्त हूँ। रात हो गए हे, ए देखो, रात हो गए हे। और ये देखिए, कुर्सी उर्सी लगाए हे टेबल करके, है ना। अउ ये मने हे, अउ मन अंगना में हे संगवारी हो। अउ एती बर मैं बनात हूँ खाना, ये दे। तो मैं वीडियो नहीं बना सकूँ संगवारी हो, रात हो गए हे। तो देखा संगवारी हो, रात कन के बेरा, रातों रात हमर साफ सफाई पूरा हो गे। देखत हव सीढ़ में कैसे दिखत हे, लिपाए हे तबो ले दू-तीन पइत हो गे लिपावत। देखा फाइनल लुक संगवारी हो। एमन ला हटाहूँ, अब सुबेरे हटाहूँ, एमन ला साफ सफाई करहूँ संगवारी हो। देखो, एहू ला हटा दिस हे, मत हटा कहे हँव रात कन के टाइम कहिके, नहीं मानिस हे। तो ये देखो, हमर रूम, हमर रूम नहीं दादा, किचन हे। ये दे, सब ला जमाए हँव संगवारी हो, लेकिन पोछा झाड़ू अभी नहीं होए। ये दे, हमर किचन। रातों रात काम तमाम हो गे हमर। दिवाली के ये सबले बड़े बुता रहिस हवय, जो अभी अब खतम हो गे संगवारी हो। बस झाड़ू पोछा बस करे बर बचे हवय, है ना। मैं ह टमाटर के चटनी बनाए हँव जल्दी जल्दी म, लइका मन सो जाय कहिके। अउ 8 बज गे संगवारी हो रात के। ए देखो हमर किचन। त संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो यहीं तक रहिस हवय। वीडियो कैसे लगिस हवय, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर से बताहू। अउ ये खाना उना ला घर में ले गे हँव संगवारी हो। अब ताला लगाहूँ घर में, ताला लगाथन ना रात में। त संगवारी हो, बने रही हमर अगला ब्लॉग वीडियो में, इंतजार करिहा। तब तक के लिए शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।